प्रेम से बोलिए गुरु घासीदास बाबा की जय। बोलो सतनाम पुरुष पिता की जय। बोलो सतनाम धर्म की जय। तो उत्ती में सतनाम बसे कि बुड़ती में घासीदास। रक्सेल में अमरदास गुरु हे। वाह, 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 वाह। भंडार में बालक दास। तो होत बिहनिया सतनाम ल बंदव, संझा में घासीदास ला। खरे मझनिया अमरदास गुरु ला। तो रतिहा में बालक दास ला। तो रतिहा में बालक दास। होत है सकल काल की जय। होत है सकल काल की जय। सात बार सब प्रेम से बोलो सतनाम साहेब। भाई मन सात बार सब प्रेम से बोलो सतनाम साहेब। प्रेम से बोलिए गुरु घासीदास बाबा की जय। आरती होथे सतनाम पुरस की, जेन सृष्टि के विस्तार हे। आरती होथे सतनाम पुरस के, जेन सृष्टि के विस्तार हे। ओ आरती होथे सतनाम धर्म के, जेन सृष्टि के विस्तार हे। आरती होथे सतनाम धर्म के, जेन सृष्टि के विस्तार हे। जे सृष्टि के विस्तार जगत में, सृष्टि के विस्तार हे। सृष्टि के विस्तार जगत में, सृष्टि के विस्तार हे। सृष्टि के विस्तार जगत में, सृष्टि के विस्तार हे। सृष्टि के विस्तार जगत में, सृष्टि के विस्तार हे। आरती होथे सतनाम, जेन सृष्टि के विस्तार हे। तो आरती होथे सतनाम पुरस के, जेन सृष्टि के विस्तार हे। ये काहे लगे दिया बाबा, काहे लगे बाती। काहे लगे दिया बाबा, काहे लगे बाती। ये शब्द के दिया मा शब्द धरेंव बाती। शब्द के दिया मा शब्द धरेंव बाती। ये शब्द धरेंव बाती हो, शब्द धरेंव बाती। शब्द धरेंव बाती गा, शब्द धरेंव बाती। ये सुरता के तेल मा जलत हे राती। आरती होथे सतनाम पुरस के, जेन सृष्टि के विस्तार हे। जब तो आरती कीजे सतनाम पुरस के, जेन सृष्टि के विस्तार हे। ये आरती होथे सतनाम पुरस के, जेन सृष्टि के विस्तार हे। जब तो आरती कीजे सतनाम पुरस के, जेन सृष्टि के विस्तार हे। ये काहे लगे आसन बाबा, काहे के सिंहासन। काहे लगे आसन बाबा, काहे के सिंहासन। ये प्रेम के आसन बाबा, भाव के सिंहासन। प्रेम के आसन बाबा, भाव के सिंहासन। ये भाव के सिंहासन गुरु, भाव के सिंहासन। भाव के सिंहासन गुरु, भाव के सिंहासन। ये हृदय कमल में बसाए रहे। आरती होथे सतनाम पुरस के, जेन सृष्टि के विस्तार हे। जब तो आरती होथे सतनाम पुरस के, जेन सृष्टि के विस्तार हे। ये लेन देन बर कछु नइये बाबा मोर। लेन देन बर कछु नइये बाबा मोर। ये लेन देन बर कछु नइये गुरु मोर। लेन देन बर कछु नइये गुरु ये मोर। कुछु नइये बाबा मोर, कुछु नइये गुरु मोर। कुछु नइये गुरु मोर, कुछु नइये बाबा मोर। ये तन मन धन ला चढ़ाए लगे, आरती होथे सतनाम पुरस के, जेन जिन सृष्टि के विस्तार हे। ये जब तो जागृति होथे सतनाम पुरस के, जेन सृष्टि ला विस्तार हे। प्रेम से बोलिए गुरु घासीदास बाबा की जय। बोलिए गुरु घासीदास बाबा की जय। बोलो सतनाम पुरुष पिता की जय। गुरु जी को पहुँचे बंदगी रे भाई, बंदगी रे भाई, कोटि कोटि प्रणाम हो। किरीट भृंग जी उतारिहौ, गुरु करिहौ संत समान हो। गुरु हमारे परमात्मा रे भाई, संत हमारे जीव हो। रोम रोम प्रति बसे रहो साहेब जस माखन में घीव हो। श्री गुरु घासीदास के रे भाई, चरणों में करो प्रणाम हो। श्रोत मंडली प्रेम से कि सब कहिहौ सतनाम हो। तो सब कहिहौ सतनाम, होत है सकल काल के क्षय। होत है सकल काल के क्षय। सात बार सब प्रेम से बोलो सतनाम साहेब। भाई मन सात बार सब प्रेम से बोलो सतनाम साहेब। प्रेम से बोलिए गुरु घासीदास बाबा की जय। बाबा दिव्य ज्योति हो प्रकाश, हो गुरु दिव्य ज्योति हो प्रकाश, बिराजो गुरु जी आसन में ना। बाबा दिव्य ज्योति हो प्रकाश, बिराजा गुरु जी आसन में ना। ओ बाबा दिव्य ज्योति हो प्रकाश, ओ गुरु दिव्य ज्योति हो प्रकाश, बिराजो गुरु जी आसन में ना। बाबा दिव्य ज्योति हो प्रकाश, बिराजा गुरु आसन में ना। बिराजो बाबा आसन में साहेब, बिराजो गुरु जी आसन में ना। हाँ, बिराजा गुरु आसन में बाबा, बिराजा साहेब आसन में ना। ये बिराजो बाबा आसन में साहेब, बिराजो गुरु जी आसन में ना। हाँ, बिराजा गुरु आसन में आके, बिराजा बाबा आसन में ना। ये बाबा दिव्य ज्योति हो प्रकाश, बिराजो गुरु जी आसन में ना। बाबा दिव्य ज्योति हो प्रकाश, बिराजा गुरु आसन में ना। गुरु दिव्य ज्योति हो प्रकाश, बिराजो गुरु जी आसन में ना। गुरु दिव्य ज्योति हो प्रकाश, बिराजा बाबा आसन में ना। ये सतलोक ले जाहू बाबा पिता सतनाम, हाँ, पिता सतनाम, हाँ। हाँ, सतलोक ले जाहू बाबा पिता सतनाम, हाँ, पिता सतनाम, हाँ। हे तोरे चरण के बाबा करौं प्रणाम हो, करौं प्रणाम हो। करौं प्रणाम हो, करौं प्रणाम हो। ये करौं प्रणाम गुरु, करौं प्रणाम हो। ये करौं प्रणाम गुरु, करौं प्रणाम हो। ये घासीदास बाबा आहू गिरौदपुरी धाम ले, गिरौदपुरी धाम ले। गिरौदपुरी धाम ले, गिरौदपुरी धाम ले। ये तोरे चरण के गुरु करौं प्रणाम हो, करौं प्रणाम हो। करौं प्रणाम हो, करौं प्रणाम हो। हे अमरदास गुरु आगे चटवापुरी धाम ले, चटवापुरी धाम ले, चटवापुरी धाम ले, चटवापुरी धाम ले। हे तोरे चरण के बाबा करौं प्रणाम हो, करौं प्रणाम हो। करौं प्रणाम हो, करौं प्रणाम हो। हे बालक दास बाबा आवे भंडारपुरी धाम ले, भंडारपुरी धाम ले। भंडारपुरी धाम ले, भंडारपुरी धाम ले। हे तोरे चरण के गुरु करौं प्रणाम हो, करौं परनाम हे। करौं परनाम ये, करौं परनाम ये। ये अगमदास गुरु आबे खड़ुआ पुरी धाम ले, खड़ुआ पुरी धाम ले। खड़ुआ पुरी धाम ले, खड़ुआ पुरी धाम ले। ये तोरे चरण के बाबा करौं परनाम हो, करौं परनाम हो। ये करौं परनाम ये, करौं परनाम ये। करौं परनाम, करौं परनाम। ये करौं परनाम गुरु, करौं परनाम ये। करौं परनाम गुरु, करौं परनाम। करौं परनाम ये, करौं परनाम ये। बाबा दिव्य ज्योति हो परकास, बाबा। विराजो गुरुजी आसन में ना। बाबा दिव्य ज्योति हो परकास, विराजो गुरु आसन में ना। ये विराजो बाबा आसन में साहेब, विराजो गुरुजी आसन में ना। हाँ, विराजो गुरु आसन मा हो, विराजो बाबा आसन में ना। ये विराजो गुरु आसन में बाबा, विराजो गुरुजी आसन में ना। या विराजो गुरु आसन में आके, विराजो साहेब आसन में ना। ये बाबा दिव्य ज्योति हो परकास, विराजो गुरुजी आसन में ना। बाबा दिव्य ज्योति हो परकास, विराजो गुरु आसन में ना। बाबा दिव्य ज्योति हो परकास, विराजो गुरुजी आसन में ना। ये दिव्य ज्योति हो परकास, विराजो गुरु आसन में ना। प्रेम से बोलिए गुरु घासीदास बाबा की। प्रेम से बोलिए गुरु घासीदास बाबा की जय हो। गगन मंडिल म तोरे बासा हो संतो भाई, गगन मंडिल म तोरे बासा। ये ले गगन मंडिल म तोरे बासा हो संतो भाई, गगन मंडिल म तोरे बासा। ये गगन मंडिल म तोरे बासा हो संतो भाई, गगन मंडिल म तोरे बासा। ये गगन मंडिल म तोरे बासा हो संतो भाई, गगन मंडिल म तोरे बासा। ए, बासा, बासा हो संतो भाई, गगन मंडिल म तोरे बासा। बासा, बासा हो संतो भाई, गगन मंडिल म तोरे बासा। गगन मंडिल म तोरे बासा हो संत भाई, गगन मंडिल म तोरे बासा, बासा, बासा हो संत भाई, गगन मंडिल म। बासा ते मैं का जानंव, कुकरा बासा ये सबो जतका प्राणी हे, जीव जंतु हे, तेकर सबके बासा, वाह ये भाई। ब्रह्मांड में। ये ब्रह्मांड में बासा, बासा हो संत भाई, गगन मंडिल में तोरे बासा, दू बार बोलिस बाबा जी, बासा, बासा। जय हो, जय हो, जय हो ये बाबा। आत्मा के अंदर में रहने वाले की भी बास। हाँ। अब ये संसार में बिना आत्मा के रहने वाले की भी बास। बास हे, बास हे। जतका दुनिया में हमला नजर में दिखत, ततका सबके दोनों पक्ष के बात, निर्गुण के भी, सरगुण के भी। हाँ जी, सबके बास हे, ब्रह्मांड से उत्पन्न हो। हाँ। तो सतनाम परमपिता परमात्मा के संदेश ला बाबा गुरु घासीदास जी बताए। बताए लगी। बासा बासा हो संतो भाई, गगन मंडिल म तोरे बासा। बासा बासा हो संतो भाई, गगन मंडिल म तोरे बासा। ये जिहाँ दिव्य करत पराकासा हो संतो भाई, गगन मंडिल म तोरे बासा। जिहाँ दिव्य करत पराकासा हो संतो भाई, गगन मंडिल म तोरे बासा। हे बाबा, हाँ वो। ये प्रकाश ह कइसन रहिस हे? कइसन रहिस हे? लाइट कस रहिस हे। जब गगन में प्रकाश देते ही, तेन प्रकाश कइसन रहिस? या, ये बरत त कहे अगर प्रकाश हा, ये सूर्य नारायण जोन वो हे ना, तेकर असस 1 करोड़ सूर्य के प्रकाश हा, ओकर एक रोम म रहिस। ओहो, त अइसन म बाँचही। भाई, एक ठन सूर्य नारायण के प्रकाश में तो आदमी जर भुंजाए बरोबर हो जाथे, त 1 करोड़ सूर्य के प्रकाश हा एक रोम म रही, त उहाँ संसार कइसे जल नहीं जाथे? आराम से रोटी कस सेका जाथे। त वइसन प्रकाश नो हे। प्रकाश शीतल प्रकाश, ये चंद्रमा के प्रकाश के बराबर। लेकिन ये प्रकाश के तेजस्व मा, हाँ। एमा जीव धारण कर लेथे, वो प्रकाश में जीव धारण नहीं होवय। वाह भैया। त कइसन प्रकाश हे तेला बता, ओकर रंग रूप ला। कइसने? गढ़ मोरे गगन सुरत मोरे चौका। गढ़ मोरे गगन सुरत मोरे चौका। ये गढ़ मोरे गगन सुरत मोरे चौका। गढ़ मोरे गंगा सुरत मोरे चौका। त मैं अइसन नहीं रहेंव, तोहार सही रे भाई। नहीं, नहीं, तोहर हाथ, गोड़, मुंह, कान, नाक, आँखी, सबो सुंदर जगर जगर बरत, चाहे कुछु प्राणी रहा। हाँ वो। लेकिन मैं वो सबो प्राणी से अलग हूँ बिलई। अलग हँव भाई, महूँ अलग हँव। मोर ह कइसन हे जानथस? हाँ। गढ़ मोरे गगन, सूरत मोरे चौका। गढ़ ना मोर गगन बराबर हे, जइसे कि गगन में कुछ नहीं दिखे। नहीं। जेन ला पढ़े लिखे मन हा, हाँ। कवि मन हा, ये शब्द ला बाबा जी के चोरा के, हाँ। तुरंत एला संस्कृत में बना के बड़े बड़े वेद पुराण बनाए। हाँ भाई। कहे बिन पग चलही सुनय बिन काना, अउ बिन कर्म के करे विधि नाना। नाना। बिन बड़ता बिन बकता जोगी। जोगी। ये ला वेद बने संस्कृत में। बाबा गुरु घासीदास जी छत्तीसगढ़ी में बताइस। या। ते मैं तुहार सही नहीं हूँ। नहीं, नहीं। आदमी संसार म रहिथे त कइसन म फबथे? कइसन म? नर श्रवणम रूपम, रूप श्रवणम गुणम, गुण श्रवणम ज्ञानम, ज्ञान श्रवणम। एको ठीक नहीं समझाई के। आदमी जब जोनी धर के आथे त रंग रूप ओकर आठों पल्ला बराबर रहिथे, तब फबथे। तबे फबथे। अउ सुंदर से बच्चा कहूँ 10 साल, 5 साल में होबो करे इच्छा के अनुसार से, हाँ। ओकर कहूँ नाक ह नहीं हे त नहीं फबे। नहीं फबे। ओकर कान ह कहूँ नहीं हे तबो नहीं फबे। हाँ भाई। त मैं अइसन हीन जीरा करने वाला नो हँव, कोनो मेर अनफवन दिखत अइसन नो हँव, मैं तो निराकार हँव। वाह भाई, वाह, वाह। कहा। कइसन हे? मोर बरना हा, हाँ। बनावट हे चौका बराबर हे, त चौका ब्रह्मांड हे। हाँ भाई। ये गहूं पिसान के जोन चौका बनाए, तेन ला फोकट नहीं बनाए गे फूल कचरा। नहीं, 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 नहीं। ये सृष्टि के विस्तार हे, चारों तरफ दिखे तेन 16 अंश हे। हाँ। ये तीन लोक, 14 भुवन, सात खंड, नौ दीप। हाँ। जेन में सात लोक के जोत जलाए गे। ठीक, ठीक, ठीक। एला पिसान के एकर नाम से बनाए गे कि पिसान ला कपड़ा में सपेट के रख के, ताकि एमा के कणकी भी मत जाए। हाँ। एला शुद्ध वचन सुना करके, आरती करके एला, हाँ, ग्रहण करे जाए। वाह, वाह। धान के बनाबे त एकर फोकला मेला जाही, चना के मेलाबे त एकर फोकला मेला जाही। मेलाही, मेलाही। सोन चांदी के बना देबे त ओला कूटे पीटे लगही, तिपोय लगही, तेकर सेती शुद्ध पिसान के चौका बनाए। सही बात हे। एमा ब्रह्मांड के रचना हे, ब्रह्मांड के रचना ला, हाँ, प्रसाद बरोबर ग्रहण करके आदमी जीवन ला मुक्ति दे सकथे। वाह, वाह, वाह। हर प्रकार के बीमारी में काम आही हे, सर्दी में, जुकाम में, डायरिया में, हैजा में, धुकी में, गरुवा गाय, हाँ, जो भी होवत हे, कुरहा, चप्पा, हाँ, ये सब चीज में जाके एकर चावल, एकर पानी, हाँ, एकर पिसान, एकर तेल, हाँ, एकर बंगला पान, सबो चीज ह काम में आही, शुद्ध अमृत के बराबर लगही। हाँ भाई। एकर सेती एला शुद्धता से चौका बना। वाह, वाह। बाबा जी बताए। हाँ। गढ़ मोरे गगन सूरत मोरे चौका। गढ़ मोरे गगन सूरत मोरे चौका। ये सूरत मोरे चौका, सूरत मोरे चौका। सूरत मोरे चौका, सूरत मोरे चौका। दिव्य करत परकास हो संतो भाई गगन मंडल म तोरे वास। दिव्य करत परकास हो संतो भाई गगन मंडल म तोरे वास। हो संतो भाई गगन मंडल म तोरे वास। वास, वास हो संतो भाई गगन मंडल म तोरे वास। बंदौं हो सतगुरु तोरे चरण, सुमिरौं हो सतनाम तोरे चरना। बंदौं हो सतगुरु तोरे चरना, सुमरौं हो सतनाम तोरे चरना। बंदौं हो सतगुरु तोरे चरण, सुमिरौं हो सतनाम तोरे चरना। बंदौं हो सतगुरु तोरे चरना, सुमरौं हो सतनाम तोरे चरना। सर्व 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 सत धर्म ल धरना, बंदौं हो सतगुरु तोरे चरण, सुमिरौं हो सतनाम तोरे चरना। बंदौं हो सतगुरु तोरे चरना, सुमरौं हो सतगुरु तोरे चरना। हाथ जोड़ के नमन करने लगे सतनाम परम पिता परमात्मा के। हे सतनाम पिता, हवो। हमन बनावत बनावत थक गेन काया ला, कई हजार कई लाख काया बनाए, लेकिन, हाँ, सबले सुंदर नहीं बनी। नहीं, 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 सबले ज्ञानी नहीं बनी, सर्वगुण नहीं पाए गे। हाँ। हम थक गेन, कइसे बने तेला बता। हाँ, बता देते। ते मन सतनाम परम पिता परमात्मा के आराधना करे, हाँ, तो कुछ दे के आराधना करे। अउ का चीज ला मांगे? का ये? हमन आजकल प्रार्थना करथन भगवान के, त पहिली ओला बदना बदथन के, "हे भगवान, मोर बेटा ल बने लग जते, मैं जांवर नरियर फोड़।" ठीक, ठीक, ठीक। कोनो बांझन मन वहाँ प्रणाम करथे, हाँ। कोनो में गणेश भगवान मड़ाए दे गिन, कोनो में दुर्गा मड़ाए दे गिन, तो जाके पानी रितोथे अउ नरियर चढ़ा के वहाँ वंदना करथे कि हे भगवान, इही दिन के आवत ला मोर बेटा हो जते, त महूं दिन मड़ा लेते। हाँ, त हमू हरेली बर बइला मड़ा। ये सच्चा भक्ति नो हे, ये तो बदना हे, ये तो ओकर डांट पड़ताल हे, डांड़ हे। हाँ भाई। सच्चा भक्ति वाले का चीज ला मांगथे? काला ये? सत धर्म सत ज्ञान ल देहू। सत्य धर्म सत ज्ञान ल दे दे। सत धर्म सत ज्ञान ल देहू। सत्य धर्म सत ज्ञान ल दे दे। अउ नरियर सुपारी कुकरी मुर्गी के छोड़े। छोड़े ये, खर छोड़े ये। भगवान का चीज ला खाथे, का चीज ला मांगथे, जेला हमन देल भुला गेन, जेला पोटारे बइठे। वाह, वाह, वाह। का चीज हे? ना खंग चलही न बजही कुदारा, कुदारा। अमृत भोजन करत करत आहारा, वाह, वाह। हाँ। अमृत के भोजन करने वाले भगवान सुक्खा रोटी ल खाही के कुकरी मुर्गी ल खाही के नरियर सुपारी लिमऊ ल? नहीं, नहीं, नहीं भाई, तबो ल घिउ मो देबे त खा लिही। भगवान का चीज ला मांगथे सच्चा भक्ति से, जेला हमन दन नहीं। हाँ। लोभ मोह तन के हेर देहू। लोभ मोह तन के हेरा देहू। यदि सच्चा भक्ति करना हे, सच्चा फल ला प्राप्त करना हे, तो मन के क्रोध ला, हेर दे। मन के मोह ला, मन के अहंकार ला निकाल के भगवान के चरण में चढ़ा दे। नरियर सुपारी लेके कोनो जरूरत नहीं, कोनो पूजा पाठ के जरूरत नहीं हे। नहीं, नहीं, नहीं। भगवान तोर क्रोध ला मांगथे। मांगत हे। भगवान तोर अहंकार ला मांगथे। वाह, वाह। तब ओला दे बर सब आदमी इंकार कर दे। इंकार करत भगवान ला वही सुक्खा रोटी, जरहा रोटी, कलेवा, मिठाई, पेड़ा, खोवा, नरियर, सुपारी, लींबू लेके चढ़ा के कथन, "भगवान, हमला ये फलाना बेटा दे।" बेटा दे। तो कथे, "मोला बटुआ दे।" वाह, वाह। वो कथे, "मोला ताकत दे।" ताकत दे। करम ला दिही भगवान में सच्चा भक्ति से जा करके यदि क्रोध ला एक बार चढ़ा दे, अउ तोर पैर ला पीछे नहीं कर पाओ, तोर फल सामने में खड़े इंतजार करत रही। हाँ, कहाँ गे रे फलनवा, मैं खड़े भी तोला पूछे धर ली। हाँ, हाँ, हाँ। सत धरम सत ज्ञान ल देहू। सत्य धरम सत ज्ञान ल देहू। लोभ मोह तन के हेर देहू। लोभ मोह तन के हेर देहू। हेर दे माँ। हेर दे माँ सत्य दरब धर देहू। बंदौं हो सतगुरु तोरे चरण, सुमिरौं हो सतनाम तोरे चरना। बंदौं हो सतगुरु तोरे चरना, सुमरौं हो सतगुरु तोरे चरना। हाँ। बोले गुरु घासीदास बाबा की जय। बोलो सतनाम पुरुष पिता की जय। तो आनंद मंगल मनाने लगे देवी अष्टंगी, वहाँ तीनों पुत्र ल देख के बड़ा खुशी मनाइस। हाँ। कब भजिहौं सतनामे ला मोरो मन, कब भजिहौं सतनामे ला जी। कब भजिहौं गा सतनामे ला मोरो मना, कब भजिहौं गा सतनामे ला जी। कब भजिहौं सतनामे ला मोरो मना, कब भजिहौं सतनामे ला जी। कब भजिहौं गा सतनामे ला मोरो मना, कब भजिहौं गा सतनामे ला जी। सतनामे ला मोरो मन, कब भजिहौं सतनामे ला जी। सतनामे ला मोरो मना, कब भजिहौं सतनामे ला जी। सतनामे ला मोरो मन, कब भजिहौं सतनामे ला जी। सतनामे ला मोरो मना, कब भजिहौं गा सतनामे ला जी। काहे करे झांझ भैया, काहे मिरदंगा गा, काहे के बाजे करताल हे जी। काहे के झांझे भैया, काहे के मिरदंगे गा, काहे के बाजे करताल जी। पिप करे झांझे भैया, मन मिरदंगा गा, जाने के बाजे करताल हे जी। तन के झांझे भैया मन के मिरदंगे गा, तन के बाजे करताल जी। पित कर झांझ भैया मन के मृदंगा, ज्ञान के बाजे करताल हो, मोर मन कब भजिहौ सतनाम ला। पित मतलब होथे गुस्सा। जेन गुस्सा ला अपन काबू म कर लिस। हाँ। अउ मन के मृदंगा, जो चंचल मन ला अपन आत्मा में, अपन मन में जेन बांध लिस। हाँ। तेकर ज्ञान के प्रकाश ह एक लोक ला कोन कहे, तीनों लोक तक के फैलथे।